सारंगा, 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 सारंगा। लगवाए ला, थोड़ा सा थ्रेडिंग व्रेडिंग भी बनवा ला, और तीजा के थोड़ा सा चेहरा फोका थोड़ा ठीक ठाक दिखना चाहिए ना, तेकर से मैं जात हूँ थ्रेडिंग बनवाए ला, मेहंदी बनवाए ला। हाँ, संगवारी हो, मैं हर एक भाभी है, ओकर घर में आए हूँ, ओला आथे थोड़ा बहुत, तो मैं ओकरे से कटवात हूँ। पार्लर जाए के टाइम नहीं है, तो दे बाल कटवात हूँ, थ्रेडिंग बनवाहा, थोड़ा सा क्लीन अप करवाहा, ओकर बाद में मेहंदी भी लगवाहा, ओकर बाद जाहा। ये देखो संगवारी हो, मोर तीजा के मेहंदी। त संगवारी हो, हमन के कड़ू भात बन चुके हे। अब मैं जात हूँ खाना खाए ला, और आप मन से भी थोड़ी देर में मिलत हूँ। कड़ू भात दिखात हूँ, चावल दाल और करेला की सब्जी। ये देखो संगवारी हो, मोर चावल दाल और करेला के सब्जी। आप मन का खाए हो, आप मन का खा के उपास रथव संगवारी हो, मोला जरूर बताहू। जय जोहार संगवारी हो, आशा करत हूँ आप मन भी मस्त हो, स्वस्थ हो और नया ब्लॉग, नया चैनल। और संगवारी हो, आज हरे तीज और मैं हर नहा धो के रेडी हो चुके हूँ। सुबह के 8 बजत हे और जात हूँ मैं हर, बेबी लेकर भी सब चीज़ करवा चुके हूँ। ओकर बाद जात हूँ मंदिर, मंदिर से जाके पूजा करके आहा, थोड़ा तैयार यार हो जात हूँ, फिर आप मन से मिलहा संगवारी हो। और आप सब ला हरतालिका तीज के लख लख बधाइयाँ संगवारी हो। जतका दीदी हे, बहिनी हे, जतका भौजी मन हे, सब तीजा उपास रथे और सब मायके गे होही तीजा उपास रहे ला। और मैं तो नहीं जा पाए संगवारी हो बच्चा के नाम से, तेकर से तो मैं हर इहें रहत हूँ अपन ससुराले में। और का है ना संगवारी हो, ज़्यादा जाना आना करना भी ठीक नहीं है, तेकर से था अब मिलथन संगवारी हो, मैं तैयार होके मंदिर जहाँ। ठीक है संगवारी हो, बाय। संगवारी हो, मैं हर घर के शंकर भगवान के पूजा करे ल जात हूँ और हमार घर में भी शंकर भगवान है, जेला मैं स्थापित करे हूँ। तो आज शंकर भगवान के पूजा करे जाथे, एकर नाम से मैं शंकर भगवान के पूजा करत हूँ। और खैर, शंकर भगवान के पूजा मैं रोजे करत हूँ, लेकिन आज का है ना, आज विशेष है, तेकर सेती आप मन ला भी दिखाहूँ हमर यहाँ के शंकर भगवान कैसे दिखथे और कैसे मैं पूजा करत हूँ। तो चला संगवारी हो, पूजा करते हैं। संगवारी हो, मोर पूजा के थाली, और का है ना संगवारी हो, शंकर भगवान के पूजा मैं नॉर्मल इसने ही करत हूँ, ऐसा कुछ अलग से नहीं करूँ। तो आज घर के पूजा भी इसनेच होही, मंदिर जहाँ शाम के तो और बहुत सारा चीज चढ़ाहा। तो चलो संगवारी हो, ये सुबह सुबह के पूजा है संगवारी हो, और मैं तो कुछ खाओ नहीं, तो बाबू बर दाल चावल सब्जी एकर पापा बर बनाना है। तो आज नाश्ता वास्ता नहीं बनाओ कहात हो संगवारी हो, डायरेक्ट मैं दाल चावल सब्जी ही बनाहा। आप मन देख सकत हव। देखो संगवारी हो, शंकर भगवान के पूजा के सामान, और ए दे हे मोर शंकर भगवान और नंदी बैला। मैं नंदी बैला ला राखी बांधथों संगवारी हो, तो आप मन ला थोड़ा देर में मैं पूजा करके मिलत हूँ संगवारी हो। ये देख सकत हो संगवारी हो, मोर तुलसी मैया के भी पूजा हो चुके हे। यही मेर तुलसी मैया भी है, यही मेर शंकर भगवान भी है। एक ही गमला में एकर बर नहीं रखे शंकर भगवान ला संगवारी हो, तुलसी मैया और शंकर भगवान के अलग-अलग गमला रखे जाथे शंकर भगवान के। तेकर सेती संगवारी हो, आप मन ला अच्छा लगही मोर पूजा पाठ हा, तो बताहू कमेंट्स करके। और हैप्पी तीज संगवारी हो सब झन ला। त संगवारी हो, मैं हर मंदिर ले आ चुके हूँ पूजा करके, और जस्ट पूजा करके संगवारी हो थोड़ा सा आराम कर, एकदम वीकनेस लगत हे, काबर कि मोर छोटे बेबी है ना, तेकर नाम से थोड़ा सा अजीब अजीब लगत हे। मैं हर घर के शंकर भगवान के भी पूजा कर डाले हूँ संगवारी हो। आप मन कैसे कैसे पूजा करथव, मोला जरूर बताहू। और कहाँ कहाँ गए हो, कहाँ कहाँ ले पूजा करत हो संगवारी हो। तो मोर बेटा हर खाना खात हे, जस्ट अभी ओला खाना खिलात हो, पूजा पाठ करके हो चुके हे। और एकर बर खाना दाल चावल बनाए हो, सोयाबीन बड़ी के सब्जी। और ये बड़ी के सब्जी नहीं खाए तो मम्मी मैं सॉस में खाहा कहिस, तेला खाना सॉस में ही खिलात हो। मोर छोटे बेबी सोत हे आराम से। और अभी मोर पति देव नहीं आए हे, मार्केट तरफ से गए हे। तो हाय बोलो बेटा, सबको हाय बोलो। हाय। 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 हेलो संगवारी हो, बोलो तो। हेलो संगवारी। अच्छे से बोलो, अच्छे से। जय जोहार संगवारी हो, बोलो ना। क्या? बोलो ना एक बार। अपना कार को दिखा दो। पापा, आ जा। संगवारी हो, मोर पति देव भी आ गिस, त ओला भी खाना वाना दहा निकाल के। अब मोर तो उपास हे आज। तो संगवारी हो, मैं हर तीजा बर तैयार हो चुके हों, जात हों मंदिर पूजा करे ला शाम के, और मोर सामान भी रेडी हो गए हे, और आप मन ला मैं फुल लुक दिखात हों। ये देखा संगवारी, मोर फुल लुक। तो संगवारी हो, मैं हर जात हूँ मंदिर पूजा करे ला। मैं मस्त तैयार हो चुके हूँ और मोर बेटा भी तैयार हो गिस हे, वो जात हे, मम्मी महू जाहूँ मंदिर कहत हे। अब मैं मंदिर जाके मिलहूँ संगवारी हो आप मन से। तो संगवारी हो, मोर पूजा के थाली रेडी हे। ये देखो संगवारी हो, सब पूजा के सामान। अब ये सब ला लेके मैं जात हूँ मंदिर पूजा करे ला। और संगवारी हो, मोर पति देव बिल्कुल भी आना नहीं चाहत रही, जबरदस्ती खींच तान के लेके आए हूँ। वो मोर थाली हो गए रेडी, अब मैं जात हूँ मंदिर पूजा करे ला। ये हो हमर गांव के मंदिर, अब मैं आके पूजा कर डरे हूँ, पूजा कर डरे हूँ संगवारी हो। अब मैं जात हूँ घर पूजा वूजा करके। ये देखो संगवारी हो, पूजा कर चुके हूँ, अब मैं जावत हूँ, रात हो गए हे। ये दे हमर मंदिर।